किशुनगंज। होलिया में देवरा चमत्कार कैलक, होलिया में देवरा चमत्कार कैलक। हमर नया साया साड़ी देवरा फाड़ देलक, हमर नया साया साड़ी देवरा फाड़ देलक। होलिया में देवरा चमत्कार कैलक, होलिया में देवरा चमत्कार कैलक। हमर नया साया साड़ी देवरा फाड़ देलक, हमर नया साया साड़ी देवरा फाड़ देलक। नाले कहिए सखी एकर करनामा, रतिया में पी के आवे करो हौ डरामा। के नाले कहिए सखी एकर करनामा, रतिया में पी के आवे करो हौ डरामा। होलिया के माजाई बेकार कैलक, होलिया के माजाई बेकार कैलक। हमर नया साया साड़ी देवरा फाड़ देलक, हमर नया साया साड़ी देवरा फाड़ देलक। होलिया में बनल कैसा भे बेसारम हो, राइटर मिथलेश साथे मोनू निगम हो। होलिया में बनल कैसा भे बेसारम हो, राइटर मिथलेश साथे मोनू निगम हो। आशीष फैलाई समाचार देलक, आशीष फैलाई समाचार देलक। हमर नया साया साड़ी देवरा फाड़ देलक, हमर नया साया साड़ी देवरा फाड़ देलक। शिवांशु रिकॉर्डिंग स्टूडियो बानावर किशुनगंज।